सरकार द्वारा जनता के सैर सपाटे के लिए लाखों रुपए खर्च करके बाग बगीचों का निर्माण किया जाता है, लेकिन सही रखरखाव न होने के कारण ये पार्क बाद में उजड़ जाते हैं और सरकार के लाखों रुपए बेकार बन जाते हैं। ऐसा ही एक पार्क है बड़ी ब्राह्मणा की पंचायत भडोरी का, जो सही देखरेख न होने के कारण अपनी हालत पर आंसू बहा रहा है। पेश है इसी पर एक रिपोर्ट। ये तस्वीरें हैं बड़ी ब्राह्मणा की पंचायत भडोरी के जनरल बाज सिंह पार्क की। पार्क में उगी जंगली घास और बेतरतीब पड़े बेंच इस पार्क की खस्ता हालत की कहानी बयान कर रहे हैं। सरकार ने यहां लाखों रुपए खर्च करके लोगों के लिए पार्क तो बना दिया, लेकिन इसके रखरखाव की सरकार ने कोई व्यवस्था नहीं की है, जिसके कारण ये पार्क धीरे-धीरे उजड़ गया है। पहले फूल की क्यारियां उजड़ी, उसके बाद पार्क में लगे फव्वारे बंद हुए और उसके बाद पार्क को जंगली घास ने घेर लिया, जिसके बाद लोगों ने भी इस पार्क से किनारा कर लिया और आज ये पार्क अपनी हालत पर आंसू बहा रहा है। देख रेख गै निं, बड़े बड़े बूह्टे होई गेदे, किश जंगली उग्गी आए दे, कोई न्हाड़े आस्तै कोई माली निं प्रोवाइड कीता गेआ। हून बड़ा मुश्कल ऐ इत्थै, कोई बैंच निं बौह्ने आस्तै, कम से कम कोई सोलर लाइटां गै लग्गी दियां होन, बिजली दा खर्चा निं होंदा। शाम बेल्लै बी लोक बौंह्दे, बच्चे औंदे पार्क च सैर करदे, फुहारे लग्गे दे न, चलदे नेईं। एह् दिक्खो, फुहारे साढ़े इत्थै बने दे, बिल्कुल टुट्टी गेदे, भज्जी गेदे, कोई केयर निं, कोई सफाई करने आह्ला नेईं ऐ साढ़े कोल। एह् तारां ओह् दिक्खा दे ओ, इं'दे पर कोई तार निं ऐ टुट्टे दा, कोई बिजली दा सिस्टम निं। ते साढ़े जिन्ने बी लोक न इत्थै बेचारे, ओह् एह् चीज चांह्दे न भी अस औचै इत्थै सैर करचै, ताकि सैर केह् करनी, तुस घाऽ दिक्खा दे ओ, जंगल बिच चढ़े दा, ते जंगल दे कन्नै कन्नै एह् बूह्टे बी खराब होआ दे, ते सारी गै जिन्नी 35-40 लक्ख रपेऽ जेह्ड़ा लग्गे दा, एह्दी तबाही होई गेई। स्थानीय लोगों के मुताबिक इस पार्क का निर्माण मेजर जनरल गोवर्धन सिंह ने उस समय करवाया था, जब वे एमएलसी थे। उन्होंने अपने एमएलसी फंड से इस पार्क का निर्माण करवाया था। इक पार्क बनेआ हा ते एमएलसी फंड हे मेजर जनरल गोवर्धन सिंह होर, उ'नें बनवाया हा। बिल्डिंग बी कन्नै बनी ही। साढ़े कोई अर्थ औंदी, लेकिन इसदी कोई देख रेख गै निं। साढ़ा त्यार होआ हा जनरल बाज सिंह दे नांऽ पर। मेजर जनरल गोवर्धन सिंह होर जिसलै एमएलसी हे ते उ'नें अपने फंड चा 35-40 लक्ख रपेआ दित्ता, जेह्दे च इक साढ़े हाल बने दा, कम्युनिटी हाल बने दा, ते ओह्दे कन्नै गै एह् बने दा, पार्क बने दा। पार्क में उगी घास से अब लोगों को इस पार्क में जाने से भी भय लग रहा है। स्थानीय लोगों के मुताबिक ये पार्क सांप और अन्य कीड़ों की सैरगाह बन गई है। पार्क जेह्ड़ा बने दा ऐ, अगर बने दा ते इस बिच, पार्क दे बिच कुछ ना कुछ ते पाथ होऐ, चार चबक्खै लाइटां शाइटां लग्गी दियां होन ते लोक बी थोह्ड़ा बिच आने दा कोशिश करदा भी चलो जी पार्क च चलने आं। ते जे इ'यै लेहा घाऽ चढ़े दा होऐ ते कु'न आना इत्थै? ते सप्प कीड़े दी ब्हार ऐ, छड़े सप्प न इत्थै, होर कोई ते है निं ऐ। मेंटेनेंस कोई है निं, कोई माली निं, कोई कुछ। पार्क की खस्ता हालत को लेकर स्थानीय लोगों में भारी रोष है। इन लोगों के मुताबिक अब तक जितनी भी सरकारें आई, उन्होंने इस पार्क के रखरखाव को लेकर हर सरकार से गुहार लगाई, लेकिन किसी भी सरकार ने इस पार्क के रखरखाव के लिए कोई भी कदम नहीं उठाया। यहाँ तक कि इस पार्क के लिए एक माली तक नियुक्त नहीं किया। चाहे मुक्ति सरकार आई, चाहे एनसी सरकार आई, चाहे कोई बी सरकार आई, सारे अग्गें असें इ'यै इल्तजा कीती कि सानूं इक माली दित्ता जा, और ओह् अज्ज तक सानूं कोई माली नहीं थ्होआ, कोई किश नहीं थ्होआ। स्थानीय लोगों ने अब सरकार और पंचायत के सदस्यों से इस पार्क के रखरखाव की अपील की है, ताकि लोग इस पार्क का प्रयोग कर सकें। पार्क दी साढ़ी एह् विनती ऐ सरकार अग्गें कि न्हाड़ी गौर कीती जा, क्योंकि जिस पैसे गी बी लग्गे दा, एह् सारा पब्लिक मनी गै लग्गी दी ऐ, ओह् व्यर्थ जा दी ऐ। गोड्डे गोड्डे घाऽ चढ़े दा अंदर, सप्प कीड़ा कंढी दा इलाका ऐ। ते इस करियै साढ़ी एह् गुजारिश ऐ कि इस पार्क पर और इस बिल्डिंग पर बी ध्यान दित्ता जा, ताकि न्हाड़ी थोह्ड़ी रेनोवेशन होऐ, न्हाड़े पार्क दी सफाई होऐ, क्यारियां बनन, अच्छे फुल्ल लग्गन, फुहारे चलन। कोई ऐसी समस्या निं ऐ कि नेईं चली सकदा। जां फैंसिंग न्हाड़ी होई दी, सिर्फ इसी डेवलप गै करना थोह्ड़ा, क्यारियां बनी जान, फुल्ल फल लग्गी जान, लाइटां लग्गी जान, बैंच लग्गी जान, ते लोकें आस्तै इक बड़ा अच्छा करना चाहिदा थोह्ड़ा बहुत, ते इसी कि'यां मेंटेन कीता जा, कि'यां इसदा, एह् तारां न, मेरे च घट्ट कोला घट्ट बी 8 साल होई गे, 10, इ'यां गै लड़की दियां। दिक्खो, सामनै लब्भा दियां थुआढ़े। एह् तारां खंभे पर बी निं हैन चढ़ाई दियां, बूह्टें च फसी दियां। ते है गै कोई आंदा ही निं इद्धर, दिखदा ही निं इस पास्सै कोई बी। साढ़ा ते बस इ'यां गै सारा चला दा, थोह्ड़ा इसी दिक्खना चाहिदा गौरमैंट ने बी, जां फिर अपनी पंचायत कोई बना, कमेटी बना कोई, ते कि'यां कि'यां एह् पार्क सिद्धा होऐ। ये दृश्य न केवल भडोरी के पार्क के हैं, बल्कि जम्मू कश्मीर के कई अन्य जगहों पर भी सरकार द्वारा लाखों रुपए खर्च कर कर बनाए गए पार्क सही देख रेख न होने के कारण अपनी हालत पर आंसू बहा रहे हैं। बड़ी ब्राह्मणा से कन्हैया के साथ अश्विनी चंदेल की रिपोर्ट।